ඔයාල සත්‍යන්තයේ ආසාවෙන් බලන කතාවක් නේ සිහිනගිනෙන කුමාරියේ. ඉතින් ඔයාල නොයවසෙල්ලෙන් බලාගෙන ඉන්නේ ජගත්හාම සස්සරණ විවාහ වෙනකන්. ඒත් මට හිතන විදිහට ජගත්හාමගේ මේ පසුබෑම නිසා සස්සරණයට හිම වෙන්න තියෙන ආදරේ නැති වෙයිද කියලා. දරුවන් හත් දෙනා නම් තානියට කොහොමවත් කැමති නෑ. जगत हामुट केलिम्म तीरणयक् गन्न बैरि निसा ओहु तवमत् लोकु हामुगे अणे तमयि पिलिपदिन्ने. इतिन जगत् हामुगे मे वैद निसा तानियार दरुवन् होंदिन् बलागन्न सस्सरणिवत् गेदरिन् पन्ना तमयि कियला हितेनवा. कोहोम नमुत् तवमत् बलापोरोत्तु सोन्न कर बलागेन इन्न रसिकयन् बलन्ने जगत् होम सस्सरणि एकतु वेनकल्.